बैठा ना तू अब ड्रामा देखब कि गाना देखब तनी मनी इन्हें के भाई शांति बनावे लोग 2 मिनट प्रोग्राम पर ध्यान दीजिए माइनर रिसु बिसु जी काहे भाई तो लगिए धले रहो आज के अक्सर लड़की जहां प्रेम रहता और जब ब्याह नहीं हो तो लड़का लड़की में दरार हो जाता कि ना लड़की धोखेबाज है लड़की सोचते कि ना हमार दीवाना धोखेबाज बा लेकिन लड़की एगो ऐसा मिलल है दुनिया में कि जेकरा के पौले बिया ओकरे जोरे खुश बिया 5 साल फोन पर बतिया के पहला मिलन बा बोलमुआ द्वार पर बाड़े रात के 8:30 बजत इंतजार करती है कमिंदर चाचा तो भगवान से कहते कि ये प्रभु जी हे छपरा के महेंद्र नाथ जी आज भर रात रहे दे तनु तो मन के बतिए सपना साकार हो जाई। अब रानी अपना ही बतिया सखी शिवानी से कह तरीका जा तनी कह दिल के बात ए सखी जानतरू एक तो इतना साल बाद फोन पर बात करत आज तो भेंट भइल बा हमरा राजा जी से। आज जानतरू हमरा मन में तो बड़ी घबराहट होता कि हमार राजा जी आई हैं तो हम उनका से केंग बतियाएं केंग चूड़ी खनकाएं केंग पायल खनकाएं और केंग आगे का बात बढ़ाएं। ए सखी तू ही बतावा ना ऐसन का करी कि हमार राजा जी हमरा के कबो ना भुलाएं। इहो सखी से कुछ बोलवा जितना तू बोलत रू कहे तू ना बोले गुम होगा। ए सखी जानते रू एक तो हमार नया नया जवानी एक तो हमार नया नया जवानी बा अभी हम नया नहर कनिया बनी हमरा बुझाते नहीं खे सेज पकवन खेला करे के बा कुछ तो बतावे सखी तू अपना ससुराल में केंग खेला कैले रहलू। अरे बिना ससुराल के खेला खेल बिया लड़की को हतिया गाना सुनो लो झगड़ा छोड़ो सही बात कि आज हो पहिला मिलना मिलले सजनी के सजना ये हमारा परम प्रिय रिपुल भैया के माध्यम से पुरस्कार मिलल। रिपुल भैया हमारा टिंकू बाबा से जुड़ल भाई हैं और टिंकू बाबा हमारा परिवार के गोंग हवे और वही तरह हमारा रिपुल भैया भी हो कि हमार अंग अंग गुलाब दलगो हमरो शिवनिया ने देखाई कुछ एक गमछी ना पगल ले लेता नहीं हमरा डब्लू भैया के मिले अरे पगली देख कितना सुंदर भाव था तू अजबे करेलू अरे गाना हमार बिगाड़ देती है तनी मेहरारू उसको हलो। हाँ जी कि बैठ के कहे लगा मुंह निकल खड़े खड़े बोला है कि हमारे अंग अंग गुलाब नियन खिलाल बा बदनवा तनी शुरू क के हाउ तो भूत खेलावे लागल भौजी कि सुनी ए भगवान जी सुनी भगवान अरे जन बिहान हो खेती भाव से होके के चाहिए रौरा अकेले है गाना पर डांस कोइले बनी बाकी जे गौले बहुत सोझा बा सही तनी भाव से ना होई का अरे कि आज राजा जी के थोरवे में
कहरवे में कोनो कटिंग नहीं खे बाबा कौनो ना सुनी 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 भगवान बाबा जन बिहान होखे दी अब लमुआ तोर गेट पर बा हाँ हाँ अब ते ही जान की का करबे का करबे अरे की आज राजा जी के कोरवे में जवन होखे दी आज जवन हो खेली आज राजा जी के कोरवे में जवन हो खेली आज हो पहिला मिलनवा मिलन सजनी के सजनवा पहिला मिलन सजनी के सजनवा हमर संगे अनुकूला नियन खिलल बा बदनवा सुनी सुनी भगवान जन बिहान होके दी सुनी सुनी भगवान जन बिहान होके दी आज राजा जी के कोरवे में जवान होके दी लड़की कहती हमारे भोला बाबा अब भोले बाबा के मानने वाला हाँ जी सब हमारा भक्त लोग के लाखों लाख रुपया के पुरस्कार मिलल वाह अब भोला बाबा संगीत के क्षेत्र में एगो अलग लयदार है हाँ जी जे सबका के चिन्हिले सबका के जानीला लड़की कहती का राजा जी के ओठवा में ओठ जब सती राजा जी के ओठवा में ओठ जब सती भुक भुक बड़ी हमारा दिलवा के मोती भुक भुक बड़ी हमारा दिलवा के मोती तू कान में है नु चाहत रू कि रात भर लोभ के दरिया में रात भर लभ के दरिया में नहान हो खेती आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती जवान हो खेती एमे तो लय अगर ऐसन बजावे के मानन भैया यही नयका जवान जो जुटल बड़े ई छपरा जिला के बड़े ई हाल बोलियों में बा ई हाल औरों में बा सासाराम रोहतास सिवान गोपालगंज जहाँ भोजपुरी बौजतनी भाई चटक मरही के परी जैसन मार्केट बा सही बा ते हमें तई लय सेट क जाई कि हे रानी हाँ जी आई है शिवानी कहत आलो कि राजा जी के कोरवे में जवान होके दी बाकी 2-4 महीना बाद हो कह बोलो कौन गलती कोई पहिला भेंट में कौन गलती कोई पहिला भेंट में राजा जी राजा जी
मजा नहीं मिले चॉकलेट में, अरे मजा नहीं मिले चॉकलेट में। हमरा पम्मी रिकॉर्ड्स के मालिक तो ये बनी दूसरा खाती, हाँ जी हमारा खाती गार्जियन बनी, सही बात। पिता तुल बड़ भाई बनी। अशोक भैया हमरा के देखो तनी अशोक भैया के हम जीवन में अब तो शायद मरला के बाद भुलाए के हमरा बात। अशोक भैया के बार बार प्रणाम। अरोरा केहू नहीं के कोई ना अशोक भैया के बार बार प्रणाम करब, नया साल के शुभकामना देव। रौरा जौना क्षेत्र में बनी हमें आगे बढ़ी। आई कंपनी तो हमनी खाती खुलल बिया, एकरा के तो हम सब